जान तड़ू लेकिन इस साल वो दिन हमने के सुहाग रात के दिन है हाँ ई लइका साला हमार सब मजा किरकिरा कर देले सामने। सही कहता नहीं। हाँ जब तनी से मूड बनल है तब वहीं बीच में कबाब में बहड्डी बन गई। अरे हम तो वो दिन अपन जब चेहरा देखनी न शीशा में हाँ तो हम बुझाओ कि दिलीप कुमार है हम। आ तो हम तो मधुबाला लगता आए हम तो एकदम मधुबाला हाँ नु तो तुम मधुबाला रहलू यही से हम तरह से बियाह कइनी। हाँ तो हम तो रहुआ के दिलीप कुमार बुझ गए ने। आए दिलीप कुमार दिलीप कुमार से एक तनिको कम मत बुझी हमरा के। हम लागतो बनी दिलीप कुमार लगते कि ना दादी ए तू फेर साला कबाब में हड्डी फेर कहा हमने जब बतिया सकता आजी बस रे। दादी हाँ ये तो बात तो है। 3 गो कह ना कह। तू तीन बियाह तैला हाँ हमारे तो नहीं थे होत हम तू थले मर दे। अरे साला बतावा ये हम 3 गो बियाह कहनी तीनों रखनी नानू इतिस आई तो टीसर की माई है अनु 2 जानी नईखी तब टीसर की बाड़ी। तो हमारे इतने तरह दने ये दो देखला। अरे भाई तो मान ला तहरा से बड़कू जना के पहले होई तब नु तहार होई तो पहले उनकर होके दो। दे तला थयान हो दिल बनी हम तो तला। अरे सयान तो हो ये गइल बाड़े रे जब हम हो सकिले सयान तो ते ही है हैं तो हम बियाह ना होई होई पहले बड़कू जना के होके दो। तन देता तन व्यवस्था बनावत थी हम व्यवस्था बनाओ तन कोनो अगुआ तिल करू आवे दे। बारा मन कहता बियाह तरी अरे जो ना भला मन करता बड़का भाई पड़ल बा इनके बियाह के सुझता। थी बाबा उदी ध्यान दिए तन हम थेते तल जा ना जा जातन थेते ने रात निक तोला पर थे खेते टोला पर से सारे पता ना चले देखा तारू ये ही करता है साला। आ त का देख के करता के जब बापे के ऐसन गुण तब लइके उहे न तो सीखी। बापे के गुण कौन मान खराब बा बाप के गुण खराब बाटे। के हरे प्रणाम गोर के गोर लागतनी हाँ। चाची तहरो के हाँ प्रणाम खुश रहो बैठी कोई से बाबू। अलग रास्ता हाँ भूल चाचा का हाल चाल केने से अभी ओ टोला में से आवत तनी घूमे गई रहनी है तनी उहे अपना काम धंधा इहे सब हाँ, गांव ना। खेती बधारी इहे सब चलत ना ठीक बा एक जना के भगौनी है बता सर कबाब में हड्डी कहाँ चाची तहार तबियत कैसन बा तबियत तोहरे पूछला भी नहीं कर तबियत मने ठीक ना तो रहता। पिछला बेर आई रहनी तो चाची के तनी तबियत बिगड़ल ई लागत चाची रहे। ना रही ओकर दोसर रही ये सारा कंफ्यूज हो जाता है सर। अच्छा चाचा उ सब बात के छोड़ा हाँ हाँ कहत रहनी कि बड़ा बढ़िया एगो शुभ कार्य खातिर आई रहनी है बोला ना बाबू। हम ओ टोला से भी आवत तनी अच्छा ओह टोला में एगो लड़की बड़ा सुंदर एकदम करिश्मा कपूर लेखा अच्छा एकदम देखनी है लड़की के मकान हाँ। एकदम बंगला एकदम 4 गो नौकर गाड़ी करेटा लागल बा। आयो अच्छा दादा रंगा फिर बियाह करे तनिका जी। चाची सुन ना बतिया सुन ए पहले हमार हो गइल बा चाचा एक बार सुन ली ना पहले। हम नहीं खी सुनत साला अभी तक कुछ दिन पहले हमार बियाह भइल अब का ना राउर बियाह के नहीं खी कहा तब केकरा बियाह के कहता है। राउर बियाह के वही से न कहनी बतिया हमार सुन ली हाँ तो बोलो ना भाई। त गई रहनी है हाँ तो लड़की तो पहला बात करिश्मा कपूर अच्छा बंगला बॉम्बे से भाग नौकर, के आइल बिया का ना बंगला बॉम्बे से थोड़े भाग के आइल करिश्मा बिया। कपूर तू कला। हाँ करिश्मा कपूर बिया लड़की एकदम अच्छा मतलब मैंने वही दिल लेखा। वही हाँ हाँ लेखा बोल तो खूब बढ़िया मतलब दहेज उहेज में कोनो दिक्कत ना हुई हाँ हाँ हम सोचत रहनी हनु हाँ कि बबुआ के बियाहवा हो जाइत। बबुआ के हाँ इहे बात अच्छा इहे हमरा बात। लड़का के बियाह खातिर कहत रहा हाँ ने बड़कू जना के। बोले हाँ हाँ त हाँ बोल बाबू। सब कुछ बहुत बढ़िया बा। हाँ, हाँ। हम इतने चाहत रहनी हनु हाँ, कि बबुआ के बियाहवा हो जाइत हाँ हाँ और लड़किया से नु तो भागवा चमक जाइत। हाँ ई तो बात बाटे हमार लड़का बाबू हमार लड़का सोना है सोना। ना, उ अरे तो बा। जाय रही हम सोना तो नहीं खे बउआ हीरा है हीरा ना हमारा सब लड़का। चमकेलन एकदम चमकेलन। चमकेलन हमारा लड़का के एजुकेशन सुन ले बनू खाली पढ़ाई लिखाई सुन ले तो बेहोश हो जाइबा। अच्छा चाचा एगो और बतिया सुन ल बोला ना। उनियों से कुछ शर्त बा। हाँ बोला ना। लइकवा नु खाली एगो सीधबक चाहिए लेकिन सब तो ठीक बा खाली सीधबक होए के चाहिए लइका। मैंने सीधा होके के चाहिए सीधा होए के चाहिए। हमारा लड़का लेखा तरह मिली संस्कारी के हम हो। तो जानते है बानी हमारा लड़का लेखा संस्कारी आज ले जवान में एक जना लड़का नहीं खन। ए दारू तो दारू है सिगरेट ले ना पिए। कादो आ करत रहनो सिगरेट ले बिलखिया में। सिगरेट
हाय खैनियो कबो तकबो नहीं खकोरत हाँ खैनी बोले मान ना। ला ना ताकेला ना खाली खा ले खैनी एक दिन गुटका कथी तो रगड़त रहले हां मान ला लड़का दारू नहीं के पियत अच्छा हैं अच्छा खैनियो ना खाई अरे हो ना सकता। जी अच्छा, कौनो रउआ बात खानी नहीं। मलत रहे रउआ के देवे खाने हाँ हमरा के देवे ई खाती खा ले ना हम्म हाँ तो उहे कहत रहनी कि उनकर बियाहवा अगर उनका से सेट हो जाई हाँ हाँ तो बहुत बढ़िया हो जाई हाँ तो हो जाई एमे कौन बैठी बैठे मर्दे बे हो जाई उ लड़का माने सोना हीरा मोती हमार लड़का जोन बैठे माने ओसन लड़का है जवान में पिया नहीं लेके थे। खोज है त ऐसन दामाद नहीं खेल ना मिली पियावा थिवान थे अनहान भइले आई देवन तनी देहिया प डाल डाल ए भाई ई तवन हमें हो का दने तवन पीते दुरल बाते ए भाई ते ह भैया तू ए मई साला पंखवा काहे बंद कर देलन रे पंथवा हां आ तहाँ सुतल वाले देता तलो कहा बेड में पानी बेदे पे नहीं था नाला ते तदरी वाला नाला ते तदरी है देता अरे हाय बुधाइल तू तल ना था के बाली में माली ए म इतया ते तू तरे ला दला तारा तारे म तू तो पिए ला ये नहीं तू ता पिए तला छोड़ अरे छोड़ा त बाडी दनिया तो बड़ा मारी है गरिया है अरे कौन बाबूजी रे कवन बाबूजी अरे बाबूजी को बुला गई लता ए बाबू ए भैया तनी आराम से तला में दे में हिल नहीं हम दी साला हमरा के सुते रे गिल के मर दे हम थुदे अरे बा हेलो फुल हो जाए कैसे अरे दे अरे साला हो न चल तोर माई हिया ए हेने चल ना हेने तू ने का हाथ पे ले बाड़ू बाबूजी दारू में दारू ए बाबी हाँ भैया पी तो बहुत माने पी के भाग बाड़े बैठ अरे बैठा ना ठीक का से हो चचा का हो चाची तू तो कहत रहलू ह कि बबुआ त कुछो ना पिएले ई त पूरा पी के भूत बाड़े आ तू तो कहत रहलू ह कि हमर बबुआ डायमंड बाड़े अरे मर्दे का पियले बाड़े ई दूध पियले बाड़े दूध पी के आवत है तो दूधवा में इतना नशा होला का अरे जौन दूधवा पियले बाड़े नु उ गैया दारू पीले होई तो हो सकेला ओमे निशा हो राम गइल राम राम का हो चचा हाय तू तो 3 गो गंगा नहैला हाँ आय हाँ हाँ 3 गो बियाह कैला हाँ हाँ हमरा नइखे बुझात इनकर एकहू गो होई अब बाग मत है जा इनका के लेके भीतर जा जा ले भीतर जा लो सोना चलो, चांदी। तू का होने ये लागल हमारा बारू सोना फालतू चांदी। वाला काम रे दारू के निशा में कुछ बुझा ला माई नु आवेते हाय हाँ ना चल गई सुना बाबू हमार राजा अच्छा ही बतावा कि आजकल के नहीं खेले तनी मनी जुगे जमाना उहे बा जे माइंड के ज्यादा काम करी थकान हो जाता है क्वालिटिया चाही नु बाग मार दवा क्वालिटी चाहिए हैला हैले है भाई चाहिए जो एक बोतल सुना तू मारे ना खाली उहे मरी है तू मारा आउ रही बता आउ दे बाबू कैसा हूँ ओकर बियाहवा तय करवा दे बाबू है और तनी बढ़ा के दे देती हाँ तो फिर कह दे बन पारा बन एक बाद फिर बढ़ा के हाँ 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 चली ठीक बा हो जाई निश्चिंत रही पकड़ू पक्के समझी हाँ तो ठीक हो बा गइल। ओके लगन में बियाह करवा दी हमरो लड़का के हाँ हाँ हो गई चाची बस आशीर्वाद दी हाँ, तो प्रणाम ठीक है, वाह खुश रह बाबू वाह वाह आए देखल कैसे हो गई हैं? चलें लड़का के शादी कैसे हो जाए हाँ बाबूजी आए तो सुना है पहले होने से हट चला सब आके उजिए काहे बैठा तर सर रहे हमरा दहिया में कांच मसाला है ना बैठ तोर माई नहीं आऊ हाँ वे तो माई है ना हाँ तो बैठ ना है ने बाबूजी हाँ हमार बिया ना हुई तू 3 तो बिया तले हला पहले बियाह खातिर क्वालिटी चाहिए 3 गो बियाह खातिर क्वालिटी चाहिए 3 गो का हम 6 गो बियाह कर ले अरे नहीं ना अब का बियाह करे हम को बियाह को ले हम बियाह है ना करे बेको को माने क्वालिटी कहत नहीं 3 गो कैसे हो गई आज केहू के एगो नहीं के हो हमार 3 गो काहे हो गई क्वालिटी चाहिए बाजी तो हमारो बिया तरा देता बियाहवा तो हम कुकुर के करा दीते तो साला आदमी हवे बुझले जब ले हैसन दलाल धरती पर रही है नु अब के नहीं रहा है वैसन बियाह करावे वाला दलाल जब ले धरती पर बारे सनु हाँ। तब तो आदमी हवे साला कुकुर के हम बियाह करा दी तो चिंता का कोई बारे रे भइलू देख दारू पी के आई तोर भैया हाँ। ओकर तय हो गई
ताहे दे 500 में तय कर देनी है। तो फिर अब राउ तू चौथा बियाह तब तरबा ए जाओ चौथा बियाह ना करे हम तू तरबा देखत रहू ऊ खाचरा बाटे हम कुछ कहनी हम एको शब्द कहनी हम तने ढीले जे काटता बहुत दिन से हां तो तनी हेर द नहीं ढीलवा हेर लड़का काटता कुल मजाक उड़ावे तारे मजाक का उड़ा यहाँ तो साला अपन बियाह होता हमारा तो साला 3 गो बियाह हो गए साला चौथा करे हम ना करे भाई ना हम ना करे लेकिन हो गए 3 गो केहू के एगो नहीं के कैसे घिघिया चले भाई बियाह साले बियाह ना करे चले मुंह ना देखला हां चप्पल से मुंह खराब कर हौ दलालवा जोन बानू ओकरा के एकदम फिट रखे के बाद जब मन होई तबे बियाह कर ले का ठीक है बा हां ठीक बाटे हाँ हाँ हेरा